हिकु शाल मुफ़्ती साहबु हिकिड़ो शख़्स चए थो त असांजे मौलवीन हमेशह ॿुधायो आहे त ईरान जा शिया काफ़र کافر अॼु उहे काफ़र फ़लस्तीन जी मदद करे रहिया आहिनि बाक़ी असां वारा मौलवी फ़लस्तीन खे इसराइल जे इंसानी हक़ूक़ जो ख़्यालु करण जी हिदायत करे रहिया आहिनि ईरान जा जेका शिह आहिनि उन्हनि जा जेका आ माल आहिनि आ था त मज़हबी शिया जेका काफ़र आहिनि राफ़ज़ी बाक़ी उहे जेके फलस्तीन जी मदद कनि था पहिरीं ॻाल्हि त इहा आहे बाज़राइ इहा ख़बर पई आहे त हक़ीक़त में उहे मदद नथा करनि बल्कि इहो हिकु लफ़्ज़ी हिमायत आहे माना हिकिड़ियूं ॻाल्हियूं आहिनि त हीअं कंदासीं हूअं कंदासीं या, या कुझु कयो आहे त हक़ीक़त में उन्हनि को ताउन न कयो आहे जेकॾहिं ताउन कयो बि आहे त उन्हनि में उन्हनि जो पंहिंजो ज़ाती फ़ाइदो आहे छो इसराइल जीअं फ़लस्तीन जो दुश्मन आहे ईअं ईरान जो बि दुश्मन आहे पंहिंजे दुश्मन खे कमज़ोर करण जे लाइ फलस्तीन की मदद था हकीकत में जैड इोईसाइल इंडिया जो दुश्मन हुए आ इंडिया हिंदू मुल्क भी मदद करें छो तो वे दुश्मन के कमजोर कर ब दफा नंढा दुश्मन पा में मुतहिदा इन में कई वही गाल ना है। रूस वो भी इसराइल जो दुश्मन हा। है हालांकि मुस्लिम मुल्क ना रूस भी फलस्तीन की मदद तो करें हिमायत तो करे। मदद भी करो तो हिमायत भी करे तो। त इन में को अहिड़ी वॾी ॻाल्हि न आहे बाक़ी अक़ाइद जे अतबार सां जेकॾहिं को क़ुर जो मुनकिर आहे अमी आयशा जी तहारत जो मुनकिर आहे उन्हनि जो कलमो जुदा आहे सलाम बि उन्हनि जो यादि ई मोलाली वारो आहे त अक़ाइद जी बुनियाद ते उन्हनि खे काफ़रु चइबो आहे अमल उन जहिड़ा बि हुजनि असांजो अमल सां कोई तालुक़ु नाहे इसराइल जी कोई बि आलिम दीन पाकिस्तान जो चाहे कहिड़े बि अक़ीदे सां ताल्लुक़ु रखे उहो इसराइल जी हिमायत नथो करे फ़लस्तीन जी हिमायत थो करे इहा बुराई कीअं फैली आहे त असां जेको आहे हिकिड़ी सोशल मीडिया ते हिकिड़ो थींदो आहे त कंहिं बि आलिमी तकरीर जो हिकिड़ो टुकड़ो कटे करे उहो इस्तेमालु कबो आहे तॾहिं को शख़्स कंहिं मुसलमान खे बदनाम करण जे लाइ उनजे मथो इल्ज़ाम हणंदो आहे त हे बदनाम थिए माण्हुनि में इनजी वैल्यू घटि थिए त हज़ूर अली इस्लात वसलाम फरमायो क़यामत जे ॾिहाड़े इन शख़्स खे जहानुम जी पुल जे मथो ॿधो वेंदो जेसीं ताईं इहा बुराई इन जे जिस्म सड़ी न वञे अबूदाउ जी हदीस आम मुसलमान इल्ज़ाम صرف उनखे बदनाम करण जे लाइ केतिरो घटिया अमल आहे क़यामत जे ॾींहुं उन खे जहनम जी पुल ते ॿधो वेंदो ऐं असां उलमा खे बदनाम करण जे लाइ जेकॾहिं उन जा क्लिप कटे करे आवाम खे ॾेखारियूं ताकी आवाम जे दिलि में उलमा जी नफ़रत पैदा थिए इहो केतिरो ख़तरनाकु जुर्म आहे छो त हिकु हूंदो आहे मुकमल कूड़ इहो एतिरो ख़तरनाकु नाहे जेतिरो अधु सचु ख़तरनाकु हूंदो आहे अधु सचु अधु कूड़ ॻाल्हाइणु इहो समूरे कूड़ ॻाल्हाइण खां वधीक ख़तरनाकु आहे छो त हिन में दिलि मौजूदु आहे त इहे लफ़्ज़ फिलाणे चया आहिनि जेकॾहिं माण्हू उन पूरी वीडियो खे ॾिसंदो पोइ उनखे ख़बर लॻंदी त इन जो मक़सदु अलॻि आहे छो त उन में आलिम सग इहा ॻाल्हि बयानु कई आहे त फ़लस्तीन जा जेके मुजाहिदीन हमास वारा आहिनि इन्हनि खे खपे त इंसानी हक़ूक़ जो ख़्यालु रखनि जेका नंढिड़ा ॿार आहिनि उन्हनि खे नुक़सानु न पहुचे औरतनि खे नुक़सानु न पहुचे ऐं इहा शइ उन मौलवी जी न आहे नबी साईं जी हदीस मुबारक आहे जॾहिं बि को जहाद जो मसइलो हूंदो आहे कुफ़ार सां जिहादु हूंदो आहे शरी जो उसूलु आहे त उतो जे ॿारनि खे ऐं उतो जी औरतनि खे काई तकलीफ़ न ॾिजे अफ़गानिस्तान वारा वीह साल विढ़िया कंहिं ॿार खे क़तलु कयूं कंहिं औरत खे क़तलु कयूं छो त हुनखे ख़बर आहे न जिहादी उसूल आहे बेगुनाह माण्हू खे नाहे मारणो जेके गुनाहगार आहिनि जेके मुजरुम आहिनि जेके इस्लाम जा दुश्मन आहिनि उन्हनि सां जंग हूंदी आहे आम माण्हू सां या ॿार मासूम सां औरत सां कहिड़ी जंग आहे बसि इहो उसूल कंहिं आलिम ॿुधाया उन्हनि जी कंहिं हिकिड़ी क्लिप खे कटे करे बयानु कयो वियो ऐं उनखे बदनाम करण कोशिश जी कोशिशि कई वई इहा हिकु घटिया ऐं बहितरीनु कोशिशि आहे अलाह साईं सम्झण जी तोहफ़ नसीब वरमाए